नाम गजानन, गाऊचु मंगल नाम गजानन, वेजो तू प्रसन्न पामरेन, पामर नादान पदर मांडन, विश्वास मन तारे कन, तारे कन भक्ती, तारे कन, तारे कन मुक्ती चारी वस। दिस विघ्न तू वास, केरो अनुभव गुरु प्रेमदास। बोलो सेवालाल महाराज की जय। याडी जगदंबा माई की जय। हरिक्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक की जय। डॉक्टर संत रामराव महाराज की जय। संत बाबूसिंग महाराज की जय। हे अष्टभुजारी याडी, करू धावा घडी घडी। हरे नामेरी गोडी, सेरे हरदे माजडी। हे जगदंबा मत्राल तुळजा तुये याडी, धन्य भोया तारी। ये युगे युगे मारुत नाळी नाळी। वाजे याडी ये, युगे युगे मारुत नाळी नाळी। अष्टभुजारी याडी, करू धावाय तार। तारे नामेरी गोडी, तेरे हरदे मांदाडी। हे धन्य धन्य तारी लीला, धन्य धन्य तारी लीला, बापुरो किदी बोल बाला। दुष्ट चांडाळे पाला, असे अग्नी तू ज्वाला। पाप अहंकार नाश किदी, पीदो जो प्याला। बांधे माळी, युगे युगे मारुत नाळी नाळी। बांधे माळी, युगे युगे मारुत नाळी नाळी। हे सती महासरस्वती, चंडिका भगवती। वा, वा, वा। नव निर्मला अद्भुत शक्ती, रोमे रोमे महाशक्ती। हे तारो खेळ जग पसारो, तीन तले माडी। युगे युगे मारुत नाळी नाळी। युगे युगे मारुत नाळी नाळी। हाव, ये भजने सम्राट रामराव भासू, रामराव धारू राठोड जाधव, ये भिया सामुती, हॅलो, हॅलो। ये भिया सामुती 51 रुपया सप्रेम भेट आवच। वो दिने खाती ती, सेवा आने खाती ती। हे मूळ भवानी माया, तारो से परछाया। वताई इंगळेन दया, उतो मोक्षेर दया। युगे युगे मारुत नाळी नाळी। युगे युगे मारुत नाळी नाळी। हाई याडीन हार्द करताणी ये जगदंबा याडीर गण प्रथम केतो वो श्री गणेशान आपण हार्द करा, वर हाक मारा, सेवा भायान हाक मारली रे। याद जगे माई प्रतिमा मिलगी मारी चंपा याडी। किरती रूपे मा उरगी। तो याडीरे उदरेना। दी बेटीरो डावलो करना। याडी मारी चलेगी छोडना नी रे। विनायके सरीके सरपंचेन असे हिराना जलमेन लाई। तारी जगे माई कीर्ती पेलाई। असी याडी पुन्हा मळेनी रे। वारे, वारे, वारे। सेवालाल महाराज की। बेटा रोवच रोव एक बार। ए बेटी रोवच सण त्योहार। ए याडी माया अब मळेनी नी रे। याडी रे। वारे, वारे, वारे। ए बापेरो आसरो दिनी हमनेना। ए याडी माया करन आवती ती घरेना। अब कुकाई आवा केरे आसरेती रे। हो, हाई याडीना आपण श्रद्धांजली अर्पण किदे, आपण चंपा याडीना। ये भजन सांभळताणी हमार सरपंच, हमार मित्र विनायक सेवा राठोड, ओनू सामुती 51 रुपया ये भजने मंडळ सप्रेम भेट आवच। ओदिने एकाती दोन सेवा आणि एकाती दिदा। हा, ये याडीर, चंपा याडीर मोठ बेटी केसाबाई, केसाबाई चव्हाण, किशन चव्हाण, राहणार मातपुरी तांडा, ओनू सामुती 21 रुपया ये भजनी मंडळीना भेट आवच। याडीन हरद करताणी बेटी आज ढावलेम रोरीच, केतो याडी बापेरी सेवा छोड मत भाई, इच काशी मथुरा पोहरा माई। याडी बापेरी सेवा छोड मत भाई। काशी मथुरा पोहरा माई। याडी बापेरी सेवा छोड मत भाई। काशी मथुरा पोहरा माई। हो। हो। ई भजन सांभळ। उत्तम सेवा राठोड ये याडीरो बारक्या भाई बेटा, ओनू सामुती 51 रुपया भेट आवच। आणि याडी बापेर सेवा छोड मत भाई, ईच काशी मथुरा पोहरा माई। कारण का तो याडी बापेर सेवा मच खरो चरणे मा चारी धाम छ बापू। वा, वा, वा। या तर याडी बाप छोडताणी काही लोक जकोण आबा जकोण येरमाई जारेच, प्रयागराजेन कुंभमेळा चालू तो होता जारेच, पण खरो चरणे मा धाम आपणे याडी बापेरच। आज म जरी 45 वर्ष रो, म जरी डॉक्टर हेणो तरी मार याडी बापेन विचारे शिवाय एक सदा वात आज कुणसी करे रेणो, मन एक 10 रुपया वस्तू ले रेणो, तो मार याडी बापेन विचारे शिवाय म करू नी। केतो याडी बापेर चरणे मा चारी धाम। गंगा जमुना सरस्वती रो उगम। ब्रह्मा विष्णु महेश चरणेरे माई। वारे, वारे, वारे। वारे जी के। ई भजन सांभळताणी हमार संजय कोमल आपसेट, ओनू सामुती हमार संजय भाई आडे, ओनू सामुती 51 रुपया भेट आवच, ओदिने एकाती ओनू सेवा आणि एकाती दे। ए काशी मा छेनी, मथुरा मा छेनी। ए चार धाम याडी रे बापेर चरणेरे माई। केरो सेवा आशीष लेलो। गणाजी चव्हाण, ओनू सामुती 21 रुपया भजनी मंडळ भेट आवच। दिन एकाती दोन सेवा भाया। अनेकाती ए करमेरी गती याडी बापेर देती। भविष्य मा आये तोन कती कती। करमेरो लिखो रे माई। याडी बापेरी सेवा सोड। गोपीनाथ गणाजी चव्हाण हमार काका, ओनू सामुती ये भजनी मंडळीन 21 रुपया भेट आवच। दिन एकाती सेवा भाया, अनेकाती दीद। हे कर्मेर सदा लिखो ओर माईती छ, आपण जे कर्म कर्या, वो कर्मेर माई भर आपण याडी बापेर वंशावळ, आपण जे याडी बाप छ, वो बाप, दादा, पडदादा, वो जे किदे, जको आंग आपणे रूपे आवच आणि आपणे लारेर जन्मेम आपण जे काई वाईट काई कर्म किदेणो, तो वाईट आंग आवच। वो जर लारेर जन्मेर माई आपण काई आचे काम किदेणो, तो आंग आवच। आणि लारेर वंशावळ जर आचो काम किदेणो, केरी बांधा कोरा कोरी न किदेणो, केरी ढोर घालन केरी जर खेत चराय न हेणो, तो आंग आचो कर्म होच, न तो पछ वाईटच वेतो होच, वाईटच। रामराव उमाजी राठोड हमारे ये भिया सामुती 21 रुपया भेट आवच। ओ दिन एकाती दोन सेवा भाया, अनेकाती दीद। दत्तराव रावजी पवार, ग्रामपंचायत सदस्य शिवाजीनगर, ओनू सामुती 21 रुपया भेट आवच। हे हात जोडताणी केरो तरुण जवानेन। हे लेलो ध्याने मा आहे तार कामेन। देवीदास केरो भजन रे माये। याडी बापेर सेवा मा सब छ। आणि खरोच याडी बापेर सेवा आपण तन मने माईती लो, आपणे भक्ती करो याडी बापेर खरो, खरो। कुणसे कती निरंकारी बाबा सामू जायेर गरज छे आपणेन, की कती जायेर छे? आपण जो कोण आता बक्कळ निरंकारी भक्त, मन काई म्हणून काई नाम कोनी रकाडेर, वो बी आता ओन आचोच काम करेच, आचेच भक्ती मार्गेन लगाडरेच, परंतु खरं काशी आपण याडी बाप छ, ओर नंतर आपण पोहरादेवी काशी छ। पोहरादेवी, हा, सुदाम बाळू पवार हमारो भिया सामुती 21 रुपया भेट आवच। ओ दिन एकाती दोन सेवा भाया, अनेकाती दीद। हमार भगवान पवार सर, हमार परभणीर, हमार अत्यंत जीवलग मित्र आणि हमार विनायक भियार एकदम जवळीकर मित्र छ। ओनू सामुती ये भजनी मंडळ 101 रुपया भेट आवच। ओ दिन एकाती दोन सेवा भाया, अनेकाती दीद। आता म एक डॉक्टर छू तो गर्भपात करेवाळी याडी आतच बेटी छ आणि वोच गर्भपात करे लगाडच करताणी मारो एक छोटासा भजन छ की बा गर्भपात करो मत। वो छोरीन जर तमनेन खरोच आंग घडायेर हेणो, तो ओन गर्भपातेन जतरा पिसा छ, वो जर तम FD करना के 1.5 रुपया 3 टक्काती जर दिने, म काई तमने टक्केवारी शिकाळो कोनी, पण वो जर तम बँकेम काईतरी करना के FD किदे ओर किंवा ठेवी मेल दिने तो ओर वाया सांग वोच पिसा पू छोरी ओर आंगेर उदरनिर्वाह करच, चार घरेरो दिवो लगाडच बेटी। केतो, हे मत मार याडी मन जलमेन आयेला। हिरे आडे घरे आन गोदना पूजेला। मत मार रे याडी मन जलमेन आयेला। हो, पोलीस पाटील रामराव गोविंद राठोड एनु सामुती 21 रुपया भजनी मंडळ दिने, वो दिने एकाती दोन सेवा भाया, अनेकाती दीद। ई छोरी देच आई मत मारे याडी मन जलमेन आयेद। विराणेरे घरे आंग गोदन पूजेद। हाई जे गर्भे माई छोरी छ, 2-3 मिनार छ। अन मन आंग चौथे मिनाम तम गर्भपात करेवाळ छ किंवा 3.5 मिनार माई करेवाळ छ, तो ओर आंगाडी वो याडी धावलेमा आपणे नानी नानान, आपणे दादी दादान, आपणे याडी बापेन अर्थ करतानी, ओर गर्भे माईती वो अर्थ टाव, वो रोच वो, आणि ओर वाक्य म येर माई तमने नमूद कररो छू। हे केळाजे केवडारो झुंड वीरान मारो। एकी कचोळीम खाया हाटेरो खायेरो। ए शाळे माई जायद मन लकडी लकेद। वारे, वारे, वारे। छोरा चाये तो नये, छोरी का कोनी। हे हानू करे ती केनी बोडी मळ कोनी, हानू करे ती केनी बोडी मळ कोनी, हानू करे ती केनी बोडी मळ कोनी। हे धर्मणी समका देने मारिये। हा, किसन हरिलाल चव्हाण, ये भिया समुती 21 रुपया भेट आवच, वो दिने एकाती दोन सेवाभाया आणि अनेकाती दिदा। हे रंगे दत पेद सिका देने मारी। हे सेवायेचे वटारी गाठ वगम कुआया। हे कणदोरी हातेम वाटा विरारी जोवे। भजन सामळताणी हमार पूजा विनायक राठोड, हमार विनायक भियार छोरी, इंजिनियर, सहायक अभियंता वो येर माई छ, इंजिनियर छ सार्वजनिक बांधकाम विभागेर माई, वोनूर समुती ई भजन सामळताणी, ई गरबे माई छोरीर अर्थ ठाव सामळताणी वोर भी आंकीमा आंसू आगे, या ते बेडेवाळ याडीनूर भी आंकीमा वो खूप मनेती वो सामळ री ती हाई भजन। के तो वो ये बाई समुती, पूजा ताई समुती 51 रुपया भेट आवच, वो दिने एक हातीती वोनून सेवा भाया अनेक हातीती द। हाई के तो सेवा भायार एक भजन छ। आदी मायारी दवाई दिनो गोरूरे माई रामराया। रामराया भंडारेरे माईनी रे। रामराया भंडारेरे। गोपीनाथ रामा राठोड, ये हमार काका समुती, ये आदि मायार दवाई सेवा भाया आपणे समाजेर माई दिनो छ, रामराया आपणे समाजेर माई दिनो छ, करताणी 51 रुपया भेट दिने छ, वो दिने एक हाती दोन सेवा भाया अनेक हाती दिदा। इशारो देगो भाया गोर समाजेना। ये घरे घरे मा भोग लगाओ केना। सत पीढ़ी माई रामराय आयो नी रे। वा भाई, वा भाई। कई दुखियारो दुख मिटायो। ए वांदवा बाई झोळी हलायो। नाने मोटेरी आशा पुरायो नी रे। आदि मायारी दवाई। हो। ये भजन सांभळा रामराव धारू जाधव। हा, म्हणून हा, गावडी प्रेम भजन बापू एक मारो खेळ असो। रामराव धारू जाधव। बेन, बेन, बेन। दोई तांडे रांदमधी रे आलो। हा, म्हणून हे बादशाह, म्हणून समुती 51 रुपया भेट आय छ, हमार बादशाह समुती। बादशाह, बादशाह करन चढा ऊपर। कोई छे काय? हा, हमार आदरणीय हरिभक्त परायण धोंडराम महाराज आडे आणि लक्ष्मण महाराज आडे, म्हणून दोई समुती 101, 101 रुपया भेट आवच, वो दिने एक हाती दोन सेवा भाया अनेक हाती। आदि माई दवाई दिनो गोरूरे माई सेवा भाया, रामराया भंडारेरे माई। रामे मारी दवाई दिनो गोरूरे माई सेवा भाया, सेवा भाया भंडारेरे होई। महाराजेन हरद करे शिवाय आपणे समाजेर भजन्यारो कोरम पूर्ण येनी। उंदाड बाबूसिंग महाराज पांढर गामेन आये ते। वो केलाग, सेवा, गोरमाटीर गोर गावणा जे छ, वो एक स्वतःच एक गाथाच एक पुस्तक छ। तो भजनेर रूपेर माई गोरमाटीर जको संस्कृती ओर माई जप मेलच। आणि लारे अब आपण ज्योतिराम बापू आयो, येन, आपणे ढवळकेवाडीना, आणि वो काई के की बा गोरमाटी तीन ठिकाण छ। एक जकोण धर्मपीठेर गादी जकोण रामावत कुळे माई सेवालाल महाराज चलायो। आणि दुसर गादी जकोण राजगादीरो वारसा जको वसंतराव नाईक चलायो। आणि तिसर गादी, ये दोई गादीरो प्रचार प्रसार करे सारू प्रेमदास बापू हाई तिसर गादी आपणे समाजेर गोर गावण्यार चलायो केताणी। वा रे वा। भानदास सोमला पवार हमारे बापू सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच, ओदीने खातेती 31 रुपया, ओदीने खातेती, ओन सेवा भायाने खातेती दे। ए रामावत कुळेमा सेवा जलमेन आयो रे। राजगादीरो वारसा वसंता चलायो रे। ए प्रेमदास भजनेमा गायो नी रे। रामावत कुळेमा सेवा जलमेन आयो रे। ए सेवालाल, जेतालाल, हप्पा बदू सुखलाल। ए परशुराम, रामराया, बाबूसिंग आयो। ए धर्मेरी वाट शिकायो नी रे। ए रामावत। रामावत कुळेमा सेवालाल महाराज आयो, ओर नंतर सेवालाल, जेतालाल, हप्पा बदू, सुकालाल, परशुराम महाराज, परशुराम महाराज जे छ जको रामराव बापूर बाप हेते, आणि वो खूप दाट तपस्या करन नंतर रामराव महाराज जन्मेन आये, ओर नंतर ये गादी पर आपणो बाबूसिंग महाराज छ। हाई आपणे समाजेर तीन जे ठिकाण छ ओरो कियेरो मारो प्रयत्न छ। ए सेवालालेरो अवतार आयो रामराया। जागो कीदो समाज अमर वेगी काया। ओरो जगे माई नाम वेगो नी रे। ए वारे, वारे। ए फुलसिंग उनकीरो बाळा वसंत आयो जलमेन। सेवारो आशीर्वाद राजगादी संभाळेन। आदि गुरु माई ज्योत जगायो नी रे। ये भजन सांभळन ज्ञानदेव बद्दू चव्हाण हमारे बापू सामुती 51 रुपया भजनी मंडळीन भेट आवच, ओदीने खातेती, ओन सेवा भायाने खातेती द। हे सुधाकर मनोहर नील इंद्रनील। हे राजगादीर परंपरा छ वो वारस। हे संजय भाऊ पोरा माई नगारा घोरायो नी रे। हे प्रेमदास ज्योतिराम भक्ती मार्गे। हे भजन रूपी। आबेरो इतिहास, अब घड जु केरे छा आपण लार खूप आपणे गोरमाटी माई लाका गोर, हापा बदू आणि खूप झलकारी याडी ये सब लागरेरो आपण पंचपंचायत राजा भोजेर सभा करन काचा। राजा भोज आपणे मध्य प्रदेशेर माई सौ इंद्रावत तो पवार कुळे मायरो, वो भी खूप मोटो आपणे समाजेरो इतिहास घेच। भारते माय सब इतिहास लोप पावरो, पण आप भजनेर रूपे आपणे लियेर प्रयत्न करा। आपणे तांडेर हाल काई छ बा समाजे मायर, आतेर तांडेर कोनी केरो म, पण समाजेर तांडे मायर हाल काई छ, ओर बद्दल एक दिवळीर मारो भजन छ। प्रकाश सुभाष पवार वंदू सामती 21 रुपया भेटा, जो दिने एक हाती देऊन सेवाभाया अनेक हाती दिला। सुमित फोटो स्टुडिओ, हमारे संजय भाऊ आडे वंदू सामती 21 रुपया भेटा, जो दिने एक हाती देऊन सेवाभाया अनेक हाती दिला। हे गोर समाजेरो वाली छेई र कोई, पडगे वेला याडी डावले मारोई। हमार नारायण भिया, माजी ग्रामपंचायत सदस्य, हमारे याडीर ज्येष्ठ बेटा, वनु सामती 101 रुपया भेट, ये भजनी मंडळ आवतो दिने एक हाती देऊन सेवाभाया अनेक। आज भी हमार सामू, हमार तांडो गंगतडीच, तम जसे गंगतडीच, ओसो हमार मोगरा तांडो गंगतडीच। पण डुंगरेम जर छोरी दियेच म्हणजे, डुंगरेम म्हणजे ये जे भाट, ये जे डुंगर दड्या छ नी, वत जर छोरी दिये रे तो छोरी आंगाडी कच, की बापू वो मन डुंगरेम मत दो कच, वो पलाडान येना धाम पड जाया करन कच। तो आज भी आपणे समाजेर शोकांतिका छ, गंगतडी छोरी जो कोण डुंगरेर माय जायनी, डुंगरेवाळ जो कोण गंगतडी छोरी दच, का तो डुंगरे माय लोक जो कोण डुंगरी चाल थोडे कोणती। वो सासू वनुरी, वनुर जे ससर छ जो कोण वोच आधी जुने राळेच, लारेर जे वनुर दादा पडदादा करते ते वो चाले पच्च। आणि गंगतेवडी मायर आपण जो कोण काहीच आबेर जे कलीमानेन जे चाल रोजूच। डुंगरेम डगर जाव तम आज जर डगर कतो कच सवार लाया कच तमार सारू खराय पराय ना। आज रे जाव कच। आणि गंगतडीम जर आया कतो पामणा आवच नी। लगेच तम गंगाकडे ना गाडी मेली और लगेच येऊन खरा परान बापू तार तार वाटेन सदर करन केदाचा। हाई जमीन आसमानेरो फरक गंगतडी मायरो आणि डुंगरे मायरो छ, कारण ऊ वाता तमन समजी करन मा केर प्रयत्न कीदो। पामणो काही रे नाही, वो काही लाईन नाही। हा, हाईनुच। एवं डुंगऱ्या लोकूर चालत बसा, डुंगऱ्या कोई तो हाई रिस मत करो बा। कारण काही हाई समाजेर रीत छ, हाई खरं वात जगत व्यक्त करेन पाहिजे भजने माईन। गोर समाजेरो वाली छेई र कोई। पाणी छेई पियना वजाळोई छेई। चाला छेई कती मास्तर ही छेई। हे लकणी बुलागी सातार शरीर माई। हे गोर ये भजन सांभळन हमार जनाबाई पंडित राठोड, ग्रामपंचायत सदस्य, हमारे याडी सामुती 51 रुपया भेटा, जो दिने एक हाती दोन सेवाभाया अनेक हाती दिद। हे गोरमाटी पियेन कती पाणी छेई, वजाळोई कती छेई, आणि शाळाम कती मास्तर बी छेई। आणि आपण लकडी लोक सातार शरीर माहिती। आज आता हा एवढा मोठो कार्यक्रम छ, आता 250-400 तरी मनक्या येन पाहिजे ती, परंतु आपण आता आधी तरी लोक साटा तोडेन जामेलच। आपण लकडी साटार शरीर डगर जावाचं। उचल वटालाचा 1.5-1.5 लाख रुपया। आणि वोर माईती 1-1.5 ग्राम सोनं जको बापूटीन करदाता वो, ओतरामज लाजिनदार छ बिचारी। आणि पच जको वोनून साटान जे वेळेस ट्रकेम बेसेच काई, जना वोनूर रोवणीन जको हातची आणि आपणे गोरमाटीनच अतरा का हाले हो। गोरमाटीमच अतरा हाल का यावे हो। तो गोरमाटीमा जे काही आपण साटा तोडेवाळ भिया छा वोनून जको वो शेतकरी लोकुरो दरास लागत हाय, मारो वैयक्तिक केणो छ। तळतळाट लागत वोनून, वो अतरा तळतळाट वो शेतकरी हेनु ना, वो शेतकरी हेनु जे खेते माई काम करेवाळ छ। एक तो बेजारच साटार माई, साटा घालेर माई, एक तो साटा उगाताणी सब करन आम्हाला 5000 रुपये, 10,000 रुपये एकर द्या कच, तुमचं बच्चरच आहे कच, ठेवा कच आमच्या कोयतावर काहीतरी कच। अरे वोनूर तळतळाट लागे, आंगेर तमार पिढी बी साटा तोडेन जावाळ छ। जरा वोनूती आचो बोलो, वोनू कंदी पिसा न लिए तो तमार पिढी आंगे डॉक्टर इंजिनियर ये। हाय के तो हो। ये मरगो कती तो मसाण खाई रची। ये जरज को खेते माई बाळ रोस कोई। ये गोर कोनी ढोर समाजत काई। हो। आता मसाण खायचं, परंतु आपणे तांडेन जेर जेर खेतेर माई मनक्यान जकोण मटी करायचं आपण, पण जेन खेतच छे जकोण वो कत करणो, वो कत करणो कोनी म्हणा। हाई आपणे समाजेन आपण अब मांगन लियेर गरज छ। अब आपणे तांडेन अब नवीन एक योजना आयच, सेवालाल महाराज समृद्धी लमान तांडा योजना आयच, ओर माईती आपण वो मागणी करेवाळ छा। आंगाळी आपण तांडा तोडन लियेर प्रयत्न करा आता समाजे माई। ए मलके मलके मा नाळी नाळी सुची रे माई। बानो बोली भुलान खेळा किदे का काई। आता कोई छेनी देख तारो रे वाली। ये कुण करिये रिया तारी रखवाली। देवीदास कच गोर करो गोरुमाई। 50 रुपया दे। एक भजन लुचो हरित क्रांती प्रणेता वसंतराव नाईक साहेब, ओर भजन लिए शिवाय आपण करू पुरे। हरित क्रांतीरी ज्योत जगायो वसंता, देशरी भूक मिटायो रा। हरित क्रांतीरी हा, वा रे। बदलायो खेतीरो विचार। शेती तोडो गरीबेरो फास। तंत्रज्ञानेती किदो विकास वसंता। हरित क्रांतीरी ज्योत। वा भाई, वा भाई। आधुनिकताती जोडो खेतीन। पारंपरिक खेतीरो विचार बदलान। हरित क्रांतीरो फुलायो पिसारो वसंता। मिलो सातू देशे माईलाना। पोसना को गोर गरीबेना। ऐकी माया ओरी नारे वसंता। आश्रमशाळा दिनो रे गोरून। मारे गोरसी की करण। सीतान देखिए समाज सामू वसता। ए सिकगे गोरपणी दिटे कोनी लार। गोरमाटी एरो करो विचार। येरे सारू धारो धार रोए वसता। समाजेर एक शोकांतिका छ। आपणे समाजेर माई जे शिक्षण लिदे, समाजे माई जे शिक्षण लिदे, जे आंग गे, जकोण लोक आपणे समाजे सामू लार दिटे कोनी, जे लोकून वसंतराव नाईक आश्रम शाळा दिनो, किंवा एर माई हमार गोरगरीब छिचार शिकिये, आणि ओर माई हमार छिचार गोरमाटी लागे करन। परंतु 40-40, 50-50 लाख रुपया लेताणी गोरमाटीच लोकून ओत शाळा लेरेच। आणि जर पिसा न दिने तो बस कोरी कोरी भरती करेच। हाई समाजेर संस्था चालकेर हाई शोकांतिका छ। आणि समाजे मायरो जर कोई सुशिक्षित हो, अब हमारा पवार साहेब छ भगवान भिया, हमारा तो प्राध्यापक अंकुश चव्हाण सर छ, वो समाजे सामू लार देखरेच। आणि लार देखन अब हमारा राजू भिया छ, राजू चव्हाण सर, वो भी समाजे सामू देखच। समाजेम आयरो, समाजेम मिक्स वेरो काम आपण करेन पाहिजे। आणि समाजेन आंग ले जारो, आपण जर हेणू तो आपण काकार छिचार आंग ले जारो, आपण तांडे मायर छिचार, आपण शेजाऱ्यार छिचार आंग शिकोवा। तम हायनू करो, हायनू करो, तम मार्ग बतायेर काम करो, तम पिसा मत खर्च करो, पण ओनून दिशा दकाडेरो काम जे सुशिक्षित समाजे मायर मनक्या छ वो करेन पाहिजे। हाई केतो गोरूरो बढायो स्वाभिमान। कोरी कोर केरे नायक आपणेन। बढायो गुरुरी जगे में वसता। हाई भजन सांभळन हमार राजेश चव्हाण सर, आता मन वाटत मातपुरींच शिक्षक, हमार राजू भिया सामुती, हमार नेहमीच आमने प्रेम जिव्हाळा दच हमार भाई हो, ओनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट आवच। हाई केतो, ए पोरी आंगडेरो सेवा भाया पुटे। जय गोर, जय नाईक साहेब। मार जर काई वाणीम कती चुक गणू किंवा मार